नमस्कार, यासरो टॉक्स बेगा स्वागत है। साक्षात्कार संख्या 806। आज आपणे सागे ही दादी जी छोटी देवी, गोठी देवी, सुंडा, दो नाम ही छोटी देवी, गोठी देवी। हाँ। दादी जी की उम्र है 109 साल। दादी जी, टाइम देने के लिए बहुत बहुत धन्यवाद। जय राम जी की। हाँ। तो आगे बढ़णा पहले मैं सोचा घर काम दादी वीडियो सुनते रहो। जो कोई दादी जिम्मेदारी, ये कोई व्हाट्सएप में लिंक कोनी लो, एक बार इंटरनेट पे एडिटिंग के अपलोड करना, ठीक है दादी जी? हाँ। ये बताओ। हाँ। के थारे मम्मी पापा को क्या नाम है? मम्मी को? हाँ, हाँ, हाँ। थारी माँ को? मेरी माँ को कुसली। और बापू को? देवो। देवाराम। दादा को? दादा को न्याज। ठीक है। थारो पीर कौन सा गांव है? किशनपुरो। किशनपुरो। हाँ। थारे ससुरा को क्या नाम है? जीवू। जीवू तो सासू को। हाँ। ससुरो जी को? सोजी। सोजी। हाँ। थारा घरवालों के नाम? पद्मो। पद्माराम। थारा नानेरो कौन सा गाँव? नानेरो आंध्रा डनार में है, ढाल्यास। ढाई? ढाल्यास। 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 हाँ। नाना नानी को याद है क्या नाम? अब कोनी पार पड़्या। कोनी पार पड़्या। थारा टाबर कितना ही? मेरे तीन तो भाई है। हाँ। तीन भाभी। अच्छा। और सात आठ पोती पोता। तीन भाई, तीन भाई का नाम बताओ देन तो। एक को तो मूलो, एक को जबर, एक को सोवन। और भाया को? भाई को एक को तो पत्तासी, एक को बन्नी, एक को शेवकोली। दादी के 109 साल में टाबरा नाम याद नहीं, मैं देखे 60 साल का भी कोनी लोग चुक जाए। थोड़ी पढ़ाई लिखाई स्कूल में गेड़ा हो गया? मैं? हाँ। भाई सियाणो, मन तो स्कूल में कोनी, मेरा छोरा जरूर गया है, मेरा छोरा पढ़े है। दादी, दांत सही साफ ताई थाला? हाँ? दांत सही साफ ताई है? दांत से टूट गया है। हाँ, उंगली दाल है। और से टूट गया। खाबा में के पचे थारे? खाबा के माय? खाबा ने? हाँ। खाबा ने रोटी, साग, छाछ। ए खा लियो। खा लियो। हाँ। और फिर भी लियो मत थोड़ा। फिर लियो, मैं तो नहा लियो। मत नहा लियो। हाँ। अरे कोई बदमाशी करे, ठोड़ी के पीछे दियो। ठोड़ी की तो, वो ठोड़ी को तो पोती पोता है, खाए कोनी, स्कूल में जाए। हाँ, थारे बू किसी गई? बू सागेड़ी है। यहाँ के? हाँ। सांकड़ी कौन सी है? आ तो सांकड़ी, आ। हाँ, हाँ। आई तो देर अब वो पोता की बू है। हाँ, हाँ। बा करे मेरी बेगार। जे करे बेगार, हाँ। ना, नुआ दे, बेले बेले रोटी पो दे। हाँ, गबो तो दे। और एक वो बुढ़ोड़ी ठिने है, एक उन्होंने खेत में है। थारा ब्याह याद आवे है के? हैं? थारा ब्याह याद आवे है के? थारो ब्याह याद आवे है के? आवे। कै साल का ब्याह के माथे? 9 साल की। ब्याह के माथे के देख्यो? भाई साहब, पहले इयां का ही ब्याह। कहीं का? हाँ। तो बी के माथे थाने जो जिमणार में के करे हो? बस पहले चावल रांधता। चावल रांधता? हाँ। बस मेरे भतीजे का कहा कि जणा तो लाडो वो नहीं यार। थारा गहणो के के घाल्यो हो? गहणो के? हाँ। कड़िया तो काढ दिया, गडवा आ गया। हाँ, हाँ। और ए गड्डी ने भाया, अने काढ ले, तो काढसूं माँ, काढसूं। नहीं, नहीं, थारे ब्याह में के के गहणो घाल्यो हो? अठे, सगळा बताओ। एक तो नथ, एक बोरलो, एक हंसली, और ताज चढ़ा। और ए तीन तीन पगा में। ते ब्याह रह जा गुंगारो गांव कतो बड़ो हो? और नहीं हो, और नहीं होगो। जिते में बड़ो सारो हो गया? हाँ। जिते में लाइट थोड़ी ही। हाँ, लाइट कोनी ही। सड़क भी कोनी ही। हाँ। मोटर गाड़ी भी कोनी ही, क्यों कोनी हो? कोई कोई का गाड़ी ही, कोई ठीक है। कौन सी गाड़ी? ए, आपणे ए गाड़ी। ऊँट गाड़ी? हाँ, हाँ, ऊँट गाड़ी। ऊँट गाड़ी ही, पहली ऊँट था। हाँ। ऊँटा पर लादता, नाज बेचा था। तो खणा थारा लड़ लिया दादा हूँ, खणा नाराज होणा, पीर पैदल भागा खणा। सुणी मैं। पीर? हाँ। पीर पढ़ाई उठ जाता, ऊँट में तो लड्डो हो। जो भी में उठ जाता, ऊँट हो। तो दादी, मैं सुण्यो थे अबार बुढ़ापा में सांडू कुश्ती घोळा थे, सांड पटक दियो थाने, थे सांड ने पटक दियो? सांड? सांडू। सांड तो नहीं गया, धन्य रोग में, अच्छा तो वो तो पेशाब करवा गई। हाँ। देखो, बैठी का दिया, बैठी ही। हाँ, हाँ। पाछे गुड़की ना, हाँ, हाथ हो गयो। तो सांड ने तो पहले छेड़ दियो सी थे पहले। ना, कोनी छेड़े। सांड बदमाश हो। खीसू आएड़ा है सांड। अच्छा। हाँ, उत्तराधिकारी। उत्तराधिकारी का, बदमाश उत्तराधिकारी का। थे या बताओ कि थाने पेंशन मिले है के? मिले है। कुण सो पतो सरकार ले जाए? और समझ ले जाए। ये के? हाँ। अब थाने मोबाइल चलाणो, मोबाइल राख, दादी मोबाइल राख राखे, देखो दादी बड़ो मोबाइल पकड़ राखे। हाँ, मोबाइल तो मेरा में ले ही। थे ले? हाँ। हाँ, दूसरा ने कोनी दे दादी, आप राखे। तो के देखो ईं मांय? दूसरा ने के फोड़ गया थोड़ी देर। अच्छा, फोड़ गया नहीं राखे दादी। तो ईं मांय के देखो थे, वीडियो बाड़ी देखो के? रामायण महाभारत में देखो के? बीड़ी बाड़ी में कोनी पीवो। बीड़ी नहीं? हाँ। Video, video. Video. टाबर चला दी, अच्छा, नाच देख ले। हाँ। तो दादी, अब थाने, दादी, पुराना जमाना थाने गीत गाता खूब आता? हाँ, गीत गाती नहीं, गाती अब। अब गाते के? अब छाण मारे पाई छोड़ दी। एक गीत गा दो, कोई सो, एक भजन गा दो छोटो सो। हाँ, गा दे छोटो सो। दो लाइन। एक। अच्छा, हाँ। भजन गा दो। जन आथण लाग्यो सांझ पड़ी है, जन आथण लाग्यो सांझ पड़ी, गायां रो गवाळो घर आयो हो राम, गायां रो गवाळो घर आयो हो राम। आय, आय कृष्ण रे गोख पर बैठ्यो, गाय गवाळो गोख पर बैठ्यो, लावो लावो राधा तेरी झाली हो राम, लावो लावो राधा तेरी झाली हो। जाय मंदिर में राधा चल कृष्ण जोयो, जाय मंदिर में राधा चल कृष्ण जोयो। अल्यो अल्यो हरे कृष्ण गिरधारी हो राम, अल्यो अल्यो हरे कृष्ण गिरधारी हो राम। बढ़िया, मौज कर दादी। ए बताओ, थाने थारा बेटी बेटा घुमावे लेगा कठे? हैं? कठे घुमावे लेगा के, तीर्थ यात्रा कराई के? कोठी गया है। नहीं, नहीं, थाने कठे घुमावे लेगा के पुष्कर जी, गंगा जी रिया? हाँ, पुष्कर जी जाय ली हूँ। और गलता जाय ली हूँ। अब तो गलता का एक लाग्यो सा गाड़ी गाड़ी को, ऊपर चढ़ता ही उठ हो जाए। उठ जा रहा। कोई दिखाए कोनी। लागी हाथ। गंगा जी भी गए हो, हैं? हाँ, गंगा जी भी गए। गंगा जी में क्या छोड़ रहे थे? गंगा जी में ना, हाँ। के मेरे भाई पेटो छोड़ दियो, पेटो। आज सलगम। हाँ, सलगम। तो थारा जापा भी कराएड़ा ही? वो कराएड़ा ही। कता कराएड़ा ही? वो कहता था, मैं क्या कहना है, तो घणा ही कराया, मैं तो एक एक रात में तीन तीन कराया। एक एक रात में तीन तीन? ठाडा बीजी। हाँ। तो क्या क्या जापा कराने? आदमियां का, ढांडा का, ऊंटा का, बकरियां का, सब कराएड़ा ही? टाबरां खाली, आदमियां का। हाँ, ऊंट भी राखेड़ा है। और गाड़ी भी राखेड़ी है। और अब बस भाई सुनो। पहले वाला जमाना में लुगाई हाथ हूँ काम करती। हाँ, हाथ हूँ छानी काटती, हाथ हूँ पीसती। और छिड़े का भरोटा लाती, पूड़ा लाती, छानी काटती। थाली भुआ तो क्यों जोर कोन्या? माले भुआ, हाँ। माले भुआ तो हाँ, हाँ। बीसी बहुत नहीं। अब जो ऊन काटबा का, हाँ? अब के, हाँ। भुआ के टाकी न्योता करे। मेटे को भाटो न्योता करे। और अब ये एक अच्छी बात है। मुंडा पर गासो उठा ले बाली कोनी। वो कोनी, बा मशीन कोनी यार। ऊन काट वालो? ऊन काटेड़ी में काटेड़ी? कमल कामला बनाए बुढ़ाए। घाघरा काटेड़ा है? हाँ। अच्छा। दादी, आ काम ठाडा करेड़ा है? सब काम करेड़ा है। ए, मेरी बेटी में काम करो। ए, बीसी, ए, भुआ बोल दी। बीसी तो भुआ कने पीसा होगा जा, बीसी मत ही होएगी, ही कोनी। हाँ, पहले। जुनाई कर ली। अरे, पुराना जमाना भाव याद आवेंगे? हाँ? पुराना जमाना घी का भाव याद आवेंगे, घी का अनाज का। हाँ। के भाव हा? अब तो आई जानू। B time, B time. B time तो। घी के भाव बेचता? 20 में बेचती हो, 10 में बेचती हो, और 15 में ही बेचती हो। अब बस धूल में गयो। धूल में गयो। हाँ। अरे, नाज के भाव बी टेम? नाज। नाज, गुड़, चीनी। ए, गुड़ चीनी तो मूं तो जाऊं कोनी। थे थारा भायां के राखी बांधता ने? हाँ। के देतो थाने भाई टाबरां ना? रुपया दे देता। कत्ता रुपया देता? कोई 5 दे देतो, कोई 10 दे देतो। पहले 10 कठे आई एक। पहले 10 रुपया, बोल दादी याद कोनी। हाँ। तो राखी लुगाई हाथ बनाती? हाँ, राखी बनाए दुकानां में भी लियाता। के? हाँ। टाबरां ना राखी कठे बनाता, हाँ। हाथों बनाता। हाँ, हाथों से बना लेता। और अब तो मैं मोड़ लाऊं सीधी। बढ़िया। हाँ, हाँ, हाँ। तो एक आधो को जापो की बात बता दो, जापो कलडो एड़ो, कलडो एड़ो जापो याद आवे थारे? जापा ये? हाँ। जापा मेरा सा जापा तो कोई भी रांड कोनी कराया। अच्छा? हाँ। एक रात में तीन तीन, दो दो दिन मार दी हूँ। के देतो थाने कोई बेस गाबा देती की लुगाई? हाँ, बेस गाबा देती। गुड़ की कांकरी देती, सीधी पीसी। पहली कई लुगाई ने दाई, बे के करती बेरे, कोई के छोरी ज्यादा होती ने, बी कई अठे गळो दबार मार गेरती, बेरे था। नहीं, ऐसा ना, मिनख नहीं मारे। हाँ। क्या बकरी को नाल है ना, ये सुंगा देते हैं, बकरी मर जाते हैं, ना, हैं? मिनख नहीं मारे, मिनख ने बाप को ना, अब तो मारे, पहली कोनी मारता। हाँ, अब मारे। तो लोग लुगाई अब यहाँ कहीं छोरी छोरा बराबर हुए, पहली छोरी ने तो रोटी कोरी देता, छोरा ने चोपड़ेड़ी। हमारी सुणो, मैं तो तीन ही तो भाई ही, तीन ही भाई, मैं तो एक सा ही रखा। एक सा ही रखा? एक सा ही रखा। अच्छा, ये बताओ कि पढ़ना को महत्व है ना, पढ़नो चाहिए ना टाबर ने? टाबर ने पढ़नो चाहिए ना? हाँ। थारे जिम्मे कोनी कि हम पढ़ेड़ा होता, के बन जाता? अब पढ़ाया तीन ने। पढ़ाया ने? एक तो दोता ने पढ़ायो। और तीन मेरा बेटा ने पढ़ाया। हाँ, हाँ, हाँ। तो वो एक तो तू बदमाश तो पढ़तो कोनी। कोई थारा नाम बड़ पीपल लगाया घणा? हैं? कोई बड़े पीपल लगाया के? हाँ। कोई लगाया के? हाँ, लगायो। नहीं, या कोई बोझा बाजा। हाँ। ध्यान में कोनी, ध्यान में, ध्यान। बोझा बाजा लगा। बेटा पढ़ नौकरी लागी। लगावा। थारा बेटा को नौकरी नाकर लाग्या के? लाग्यो एक। कुण सो? छोटक्यो। के लाग रहे हैं? अब तो कोनी, अब तो कर दियो पर। हैं? 12 महीना होगा। पहले क्या में लाग्या हा? डाक में? डाक में। डाक में। हाँ। तो थारा घर वाला के काम करता, खेत को काम करता के? खेत का ही करता था। थारो राजा देखेड़ो है के? हैं? राजा, राजा। सीकर वालो राजा देखेड़ो है के? वो राजा, राजा क्या तो देखवा गई। के बरो गांव का नहीं आयोड़ो होवे खना कोई। ना, गांव में तो 109 साल के ना दादी राजा तो केवल देखे होते ना। 9 साल की को ब्याह कर दियो मेरे। हाँ। थारो पीर? पीर किसने परो? थारा नहीं, वो तो बताए, थारा पीर जो थारा, या थारा बाप या समता आदमी है, पिसण आदमी आ गए। थारा बापू पिसण आदमी हो गए। पिसण। मारो बापू भी कोनी हो, पिसण पहले रहा कहीं बापड़ा ने कटेता नहीं। क्यों? तो कोठी सींचता। कोठी सींचता। हाँ। के ध्यान की कतरा रुपया मिलता बेटे में? ध्यान की का? ध्यान की तो। कतरा रुपया मिलता? कोई तो 2 रुपया दे दे तो कोई 5 दे दे तो कोई 1 रुपया। तो बड़ा आगे ही बता दिया। ए लागता। ए तो बड़ा रुपया तो बड़ा मोड़ा की बात ना। 8 आने 6 आने, 6 आने तक दादी के याद कोनी 6 आने तक। रुपया 2 रुपया तो मारे बापू जी टाइम की बात है, टाबर हाल टाइम। 8 आना ने भी लिए नहीं। हाँ, हाँ, हाँ। 8 आना ने भी लिए नहीं। हाँ, वो आगे ला। अब तो लोगों के देखो, बिलोणो खातर तो मशीन है, गैस है। अब तो बात ही छोड़ो। घास काटवानो। तो बात ही छोड़ो। जब को बिलोणो में आता सूं। अब चाकी ने उल्टा करो, मिर्चा को बाटो ने उल्टा करो। पीसना की उखड़ी है, बाद में उल्टा करो। चूरमो भी मिक्सी में पीस दे। हाँ। मिक्सी में पीस दे। हाँ। अब लुगाई बरत तो घणा ही करे हैं। बरत करे। लुगाई की पहले काम छानी काटती। हाँ, हाँ। सब काम हाथ से करते पीस, ए भाई तार रुक जाए, कूड़ा पीसिया। हाँ, हाँ, हाँ। ए करती। अब की बात? पहली चेजा के मां भी हाथों लोगों ने रोटी पड़ा पर घालती, चेजा के मां। हाँ। चेजा में। गट, थारो गट काटेड़ो है के? हैं? गट काटेड़ो है थारो? मेरो कोनी काटेड़ो, मेरी भौजाई काटती। मेरी भौजाई। चेजा काटेड़ो, काटेड़ो याद होगा। मेरी भौजाई काटती। हाँ, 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 हाँ। तो सासरो थाने कसो मिलो, चोखो मिलो के? हाँ? सासरो चोखो, सासुरा चोखा के? ससुरो तो मैं आया पहले मर गो। अच्छा। हाँ, सासू ही। सासू ही। हाँ। चोखी। तो थारी तरफ हूँ थारा बेटी बेटा ने आशीर्वचन खोदानी। हाँ। थारी तरफ सूं, हाँ। थारा पोती पोता ने, बेटी बेटा ने आशीर्वाद, आशीर्वाद दोगे? हाँ। दो, बोलो, आशीर्वाद दो। आशीर्वाद दूं मैं, आवे दुकाने भी। नहीं, बोलो, बोलो, आशीर्वाद दो, क्या आशीर्वाद दो, बोलो। हाँ, भलो हो जाओ। आगे? सुख पाओ। सुख पाओ, हाँ। राजी रहियो। राजी रहियो। हाँ, सागेड़ा, सागेड़ा रहियो का, ओड़ा एड़ो काम, उठो घेर दियो ना। हाँ, घेर दियो मत। हाँ। अनी ठोणी तैयार है। हाँ। सूझ सूझाव थान। एक अगर 7 दिन जहाँ लागी तो ऐसे तो थोड़ा कम सूझे। हाँ। ऐसे सूझे। ये सूझे। हाँ। और सुनवा में सुनाई है? हाँ, सुनाई। रोटी पचाई है? हाँ, रोटी पचाई। के के खा लियो? साग रोटी खा लूँ, हाँ। चाय पी लूँ, हाँ, हाँ। दही ले लूँ, दूध ले लूँ। आथणा दूध रोटी। आथणा दूध रोटी। आथणा दूध रोटी। सेव संतरा तो खाई जाओ ना, दाता हूँ। सेव खा लूँ। सेव खा लो। हाँ। सेव खा लूँ, केलो खा लूँ। बड़ी। आगरा पेठा भी खा लियो। हाँ? आगरा पेठा खा लियो। ओए। समोसा, कचौरी सब खा लियो। सब खा लियो। सब दादी के सब, सब। अब ये बताओ, थान को सपना क्या काम थान? सपना तो मन तो सोच गए मैंने डाली के। रोज गए मेरे डाली के। रोज डाली के, की करेंगे? मन तो रोज नहीं। मैं अपनो, मने क्या तो दिखो ये। कुण कुण दिखे? कुण कुण दिखे? कुण का के में है, गाँव राम है जो घणा ही दिखे। घणा ही दिखे। अच्छा, ये है क्या? दादी, कै साल और जीसो थे? अब कै साल को तो ओ जाने, ऊपर तो जाने। 109 साल का तो होगा थे। अब कोई दादी कोई मन में जीमत तो कोनी रहेगी ना? कोई नाज बांटवा की, कोई छतरी बनावा की, कोई जमी देवा की, जीमत तो कोनी थारा? हाँ। मन में शांति है? शांति है। चलो, चोखी बात है, दादी की शांति है। हाँ, दादी का नाम दो ही, छोटी देवी और गोठी देवी। जी हाँ, आओ जी, बोल देगा, क्यों? क्योंकि ये मैं कहूँ, हाँ। कोई भाई बहन से राजी बोलो, हाँ, हाँ। जो ठंडा से राजी बोलो, जरा मेरी काया ठंडी ना, ना, तो बढ़िया, बढ़िया। ना, मेरी काया ठंडी है। ठीक है भैया, दादी जी, टाइम देने के लिए बहुत बहुत धन्यवाद। क्यों? जय राम जी, क्यों? हाँ। जय राम जी, है ना? मेरे तो जी खुशी है, जो देवरा का थोड़ा ही, हाँ, हाँ, हाँ। एक ही कहे बांका। ना। जो मैं कहूँ भाई, यार, के नौकरी लग जाओ रे, मेरी काया ठंडी हो जाए। थारे काया में देखो नानी, ठंडी लागे मन तो, थोड़ी नहीं भाई, थोड़ी ठंडी है, हैं? हाँ। ठीक है दादी जी, हाँ। आराम करो और पेंशन गाड़ी राख्या करो ने, जब ना पेंशन कने राखशो, बता ना थाने लाडू, शीरा, पूड़ी, हलवा घालसी, पेंशन है ना, हाँ, सामत दिया करो। मतलब शीरा पूड़ी मेरा पोता के ये क्या है, खीर शीरो खावा लागे। ये पूरा बड़ा ले जाए, रोटी दे दे बंदा। कोई तो चोखो कोन लागे। कोन चोखो लागे? हाँ। अब ज्यादा कोन चोखो लागे? चोखो कोन लागे। तो ठीक है भैया, क्यों? खीर खा लियो। खीर खा लियो। हाँ। चलो ठीक है फिर। ठीक है, जयराम जी की। जयराम जी की। अच्छे भाई से नो बोलो, राम जी महाराज थारो ही बोलो, सुख पाओ बेटा। होई सी, होई सी। सुख पाओ। ना, होई सी। बेटा, सुख पाओ। ठीक है भैया, क्यों? होई सी। जयराम जी।